हरियाणा और सागर कलेक्शन झज्जर में आपका स्वागत है। मैं आपके अपने संतोष ठाकुर साथ जाता है सागर की माँ। अरे भाई, आज तो मैं रसोई में मेन्यू नहीं दिखाती, के बनाऊँ हूँ, के नहीं बनाऊँ हूँ। तो जो मैं बनाऊँ हूँ वो तो बनाई है, पर तमने पाछे तै आवाज़ आती होगी बड़ बड़ की, गड़ गड़ की। तो वा आवाज़ पाछे नै म्हारे मिस्त्री लाग रहे हैं, उनके तसल्यां की अर फाळ्यां की आवे है, वो अपना काम करण लाग रहे हैं। मैं अपना रसोई में अपने काम करण लाग रही हूँ। म्हारे पड़ोस में हो रहा है एक छोरा, हो गया होगा 10-12 दिन का, 15 दिन का हो गया होगा शायद। म्हारे पड़ोस में म्हारी पड़ोसन का पोता हो रहा है, तो पड़ोसन का पोता हो रहा है, उनने करना था, 22 तारीख का प्रोग्राम है उनके कुआ पूजन का। इब वा आई म्हारे काल सांझ ने कार्ड देण ते। वा कार्ड देण आई तब मैं बोली, मैं कहा, "बेबे, बहुत बहुत बधाई हो, अर जी प्रोग्राम कड़े धरया?" तब वा बोली, "जीजी, प्रोग्राम तो धरा तो सगळी में, वाटिका तो हुई कोन्या, वाटिका के कई वाटिका में गए तो बुक नहीं पाई।" अरे मन्ने तो अपने गली में, मैंने बोल्या, "ए, तू वाटिका में बुझ गई, अपनी गाल तो बतेरी लंबी चौड़ी, अपनी गली में ही ना कर लिया प्रोग्राम, तू वाटिका में बुझ गई, क्यों रुपये खर्च कर, अपनी गाल तो बतेरी लंबी चौड़ी सै, म्हारी गाल अच्छी लंबी चौड़ी सै।" मैं बोली, "अपना प्रोग्राम कर ले, जीमण तो उड़े जाना पड़ेगा, हम ना पड़ोस में, एक पड़ोस में जीम लेंगे।" वा बोली, "अगे बेबे, गाल में कर तो लिया, पर छोटी पड़ गई गाल। वे गाल है ना, थोड़ी सी छोटी पड़ गई।" मैं बोल्या, "गाल क्यूकर छोटी पड़ गई, के घिस गई अपनी गाल?" बोली, "ना, थारा यो मलबा पड़्या है ना बेबे, तो आणिये जाणिये रिश्तेदारां ने थोड़ी सी दिक्कत तो बनेगी गली में।" मैं बोली, "ए बावली, या भी क्यों धुम्मे के बस क्यों वो करे, बावली खुल के बोले।" वा बोली, "आए, के खुल के बोलूं, मैंने तो न्यू सोची, एक काम चल रहा, के कहूँ?" मैं बोली, "ना, ना, ना, बावली, पड़ोस में आड़े जीमणवार है, पहले हम इतना भी वो ना करांगे तो फिर के फायदा होया पड़ोसी ना पड़ोसी का?" मैं बोली, "बेबे, कल टेंट लगेगा तेरा सांझ ने।" बोली, "हाँ।" मैं कहा, "सांझ ताई जब मन्ने भी मलबा नहीं ठवाया, गली में नहीं बुआरी कढ़वा दी तो मैं कहा, जा, संतो ने भी संतो ना मैं नहीं है।" वा बोली, "आए, क्यूकर करेगी कल, कल में?" मैं बोली, "बेबे, इस चीज की चिंता तू मत ना कर, इस चीज की चिंता करूंगी मैं।" सांझ ने मेरा छोरा जा रहा था बेबे दिल्ली, मेरा छोरा आया था रात ने 11:30 बजे, तो मैंने रात ने तुझसे कुछ कही कोना, मैं कल रात ने के छोरे ने कहूँ, तो मन्ने भी थोड़ी नींद सी आ रही थी। मैं तड़के उठ्या वो, मैं बोली, मैंने कहा, "भाई, पहला तो भतीजी आ रही है, यो बेटा मैं छोड़ा इनके घर आ।" आज उनका पेपर था स्कूल में, इन्हें छोड़ा, मैं फिर चल जाई घर आ स्कूल में। तो बोला, "ठीक है मम्मी।" फिर से मैं कहा, "दूसरा काम?" बोला, "मम्मी, दूसरा काम बता।" मैं बोली, "भाई, गली का मलबा ठवाना है।" उन्हें करा एक दो धोरै फोन, ट्रैक्टर आले धोरै, बेबे, कोई ट्रैक्टर आला नहीं मिला। दो तीन धोरै फोन करा, दो तीन लेबर वाले धोरै फोन करा, बोला, "हम तो जा लिए, हम तो टेम कोना।" हमने भाई कई धोरै फोन करा, कोई ना आया। सबके मतलब मैंने न्यू कहा करे, धड़ी धड़ी के नखरे पाए। मैं बोली, "भाई, 2 मिनट डट, इका भी जाबता बांध दूंगी।" बोला, "मम्मी, के करेगी?" मैं कहा, "तू 2 मिनट दे।" मन्ने ठाया फोन और मिलाया पीहर कन्या। पीहर में ठाया मेरे भतीजे ने। मेरा भतीजे तो मैं बोली, मैं कहा, "भतीजे, के करे है?" बोला, "बुआ, खेत में जाने की तैयारी कर रहा हूँ।" मैं, "खेत में जाइए, पाछे ट्रैक्टर के जोड़ के डंपर, डंपर लिया।" और बोला, "बुआ, आज तो खेत में कोई काम सै?" मैं बोली, "भाई, कोई भी काम हो, पर डंपर जोड़ के तू अड़ा दे झज्जर।" वो बोला, "बुआ, नहीं आऊँ, अरे आज मैं काम निपटा दूँ खेत का, पाछे तो मेरा भाई सुना था, कहता, मेरा भाई बोला ना, के कह तेरी बुआ?" बोला, "पापा, वो सै ना मलबा ठवाओगे मेरी बुआ आज, कोई मिली कोना लेबर, लेबर वाले, और ना ट्रैक्टर वाला कोई मिला, तो बुआ ने कहा, डंपर लेकर आ जा, और खेत में जो काम सै।" मेरा भाई बोला, "बात सुन ले भाई, जब मेरी भाण ने न्यू कही है ना कि आज उठागा डंपर, आज मलबा उठागा, तो डंपर आज जागा।" वो बोला, "पापा, खेत का काम?" बोला, "खेत का काम मैं करूँगा।" तो डंपर लेकर तेरी बुआ, जो तेरी बुआ ने फोन करा है ना, तो घणा जरूरी होगा। जी, जी, मैंने कोई इसे भाई सपना दे भगवान। अरे इसे भतीजे सपना दे, है ना। मैं कहा, सासरे में तो मेरी चलती हो ना चलती, पीहर में मेरी में पूरा दबदबा है। और जो मेरे भाई एक बार कत्ती काम करे है ना, मैं अपने भाई ने न्यू फोन करके कह दूँ ना, यो काम है, मेरे भाई ने कह देंगे, कत्ती से सारे काम ना छोड़ देंगे, कोई जरूरी काम ना, उन्हें भी छोड़ देंगे। मगर या बाण की भी होए है, अगर मेरे भाई मेरे धोरै न्यू फोन कर देना, "जीजी, यो काम है, ठीक है भाई, 2 घंटे में हो जाएगा, और बता।" तो मैं भी इसी हूँ, तो भी देखो, अगर बाण भाइया का इसा होना चाहिए, कुछ भी है, बाण ने भाइया की ठाड और भाइया ने बाण की ठाड बरोबर में होनी चाहिए। और भाई, दोनों ने कहा, एक हाथ हथेली नहीं बाजती, ताली तो दोनों हथेलियां के बेड़े ते बज जाए। तो भाई, हम दोनों भाई आपस में बाण भाई है ना, दोनों ने एक दूसरे काम आना चाहिए। फिर आ जाओ भाई मुद्दे पर। तो भाई, मैंने मैं बोली, मैं कर लिया भाई, और मेरा भतीजा बोला, 2 मिनट पर फोन करके, "बुआ ए?" मैं कहा, "हाँ, मैं आऊँ हूँ।" मैं कहा, "आ जा बेटा।" फिर बोला, "लेबर सै अक ना सै?" मैं बोली, "भाई, चौक पर तो पकड़ जाएंगे, कोई होगा तो मिल गया तो ले आवांगे।" बेबे बोला, "ठीक है बुआ, मैं 5 मिनट में फ़ोन करके बताइए।" मैं बोली, "ठीक है बेटा, मैं 5 मिनट में फ़ोन करती हूँ।" बेबे मन्ने कह गई, 2 बार भेजे, एक दूसरे चौक पे, एक दूसरे चौक पे, दो बालक अलग अलग चौकां पे भेजे। मैं बोली, जा भाई, दो लेबर नहीं है। बालक गए दोनों, कोई 800 मांगे, कोई 1000 मांगे, एक दिन की दिहाड़ी। मैं बोली, मैं कहा, भाई, ये तो घणे नखरे कर रही है, कुछ मैं बोली ना, आसमान पे जा रहे क्यों? अरे, मलबा ठाण आ रही हो बेबे। मैं बोली, मेरे भतीजे तै फोन करे, भाई रे, लेबर कोन्या मिली। मेरा भतीजा बोले, इतने लेबर की, मैं ट्रैक्टर लेके यो आया, क्यों म्हारा ना घणा लंबा रास्ता कोना, इसा 7-8 किलोमीटर का दूरी है, तो 10 मिनट, 15 मिनट में आ जाएगा ट्रैक्टर। मैं बोली, भाई तू आ, तेरी बुआ चाह की गेल्या बिस्कुट की तैयारी करे। मैंने भी बिस्कुट के दो पुड़े धरे थे, मैं कहा, ले भाई तू आ जा। मैंने भी चाह धरी, अर वह इतने डंपर लेकर आ गए, तो लेबर लिया है। मैंने बोली, अरे कितने में लाए? बोला, वो तो टेंशन ना ले, लेबर की मैं आप देख लूँगा। मैं बोली, ना बेटा, काम तो म्हारा, तू बता दे। बोला, बुआ, लेबर लो कितने भी, तेरा जिमणवार नहीं रहना चाहिए, ठीक सै, तू जरूर जिमण जाए पड़ोसियां के, म्हारा चाहे कुछ व्यवहार होती हो। मैं बोली, ठीक सै भाई। तो इसे हुआ भतीजे, भतीजा ट्रैक्टर लेकर आया, डंपर लेकर आया, दो लेबर आले ने गैल लेकर आया। लेबर के तो पैसे मैं दूंगी ना, तो सारा मैं पीहर पर बोझ नहीं गेरा करती हूँ। तो पर जीजी, के नाम से देखो, न्यू कहा करे, एक बार कत्थे खड़े पाटे है ना, यो भी पीहर का बहुत बड़ा शान हो है। छोरियां ने मानने है ना, जो मानने हैं उन्हें शान है, जो न्यू कह देना क्यों आओगे क्यों ना, तो भाई वो शान नहीं मान्या जाता फिर। पर हाँ, जो न्यू कहो ना, हाँ भाई, हाँ है, तो भाई देखो, पीहर में भाई इतनी बना करो, फिर भाई हमारे पड़ोस में जिमणवार, मैं जाऊँगी तड़के जिमण, जिमण जाऊँगी, मैं तुमने बता दूँगी, तुमने दिखाई दूँगी। आज ये मैं तुमने लगा रखी, मैंने काम के, अरे मैंने बनाई है, वो मेरा भतीजा खाया करे टमाटर प्याज की चटनी। ये देखो, ये टमाटर प्याज की चटनी छोके और ही खाया करो। मैंने उसका तरिया बना दी बेबे चटनी, और इब चटनी बना के ना मैंने उसकी रोटी पो दी भतीजे की, और चटनी बना दी। मैं बोली, मैं कहा, चल भाई, तेरी सब्जी रोटी बना दूँ इतने, मैंने तो उसमें तैयारी कर दी। और बेबे के मैं से गाजर पाक, तो मैं गाजर पाक दे दूँगी उसने। ये धरया, तो मैं उसका गाजर पाक घाल के दे दूँगी कि वो रोटी राटी खा लेगा। इतना वो रोटी खा लेगा, इतना लेबर इन्हें ठेली ने भर देंगे। न्यू कहा गली आपस में ना, गली मोहल्ले में ना, न्यू कहा कि हमारी सीम बट्टा है। अरे गली मोहल्ले में आपस में एक दूसरे का काम ना आए तो फिर के फायदा होया, है ना? इब मान ले वे दुखी हुए हमारे पड़ोस में। अरे ट्रैक्टर लेकर आ गया था वो, तो दो तसले भी मनता से नए मंगाए म्हारे, वो जो तसले थे ना मिस्त्रियां ने किसी तोड़ फोड़ रखे थे। और तो मैं बोली, भाई, जो दो तसले और लिया नए बेटा, बाद का बाजार म्हारा दो तो तसले लेकर आए नए। और जितने अंकल बैठे हैं ना, ये बैठे, ये इनका प्रोग्राम है बेबे, पोता हो रहा है, इनका प्रोग्राम सै। तो इन्हें मैं बोली, मैं कहा, अंकल टेंशन ना लो, ले करवाऊंगी काम ने। ये भी अंकल है, वो बैठे हैं। अरे टेंट, अरे दूर तो दूर तो ही हमारा टेंट लग जाएगा गली में, अरे टेंट। और फिर नहीं होना, आनिया जानिया रिश्तेदार के गाड़ी खड़ी होगी, तो अरे का कोई प्रॉब्लम ना होगी। तो मैंने क्या करा, मैं कहा, ले भी भाई कर दूँ। ये भी अपना डंपर भरवा दिया। अरे ये होगा, दो ठेली मलबा होगा। ये देखो ऊपर, तो एक ठेली भर के इतने बजे आएंगे, फिर दूसरी भर देंगे। दो ठेली मलबा, ये मुश्किल तो है, इन्हें ये कर देंगे। तो मैं बोली, मैंने कहा, चल भाई देख, करवा सागर, ये भी इन्हें भर भरा देंगे। तो मैं कहा, ले तू भाई साहब क्यों कठली बैठा है, हैं? देखे, गुदड़े से ना मैंने ठाए ना थे, देखे सा जच्चा बैठा है इनके ऊपर। और एक न्यू और ये ट्रैक्टर लाग रहा है, और मैंने नीचे खंदा दे। मैंने कहूँ, इतना रंबा मचाया है, मेरे भतीजे का घणा लाडला है यो। आकर नीचे गुल्लू आ रहा है, मैं जाऊँगा। मैंने बोली, तू बैठा रह, तो बैठा रहूँगा तो मैं गुदड़े में बैठूँगा। इसने इतनी जिद है, बाल छोटे बालकां की तरिया का बहुत घणी, ये गुदड़े में बैठा है। आराम तै हिचकी आवे है कि तो मेरा भाई इन्हों कत्ता होगा, अब बेरा ना पहुँचे कि ना पहुँचे, ये वो फोन करके बताऊँगी। दो आ गए, ये फोन करके बताऊँगी भाई वे आ लिए और मैंने करवा दिया है। और भाई मैंने कहूँ फिर भी छोरी मैं एक बात कहूँ, भाई, भाई भतीजा गला बना कर रखो, भाई भतीजा गला बना कर रखा ना, तो भाई औरत की पूरी ठाड बनी रहे है, या कति सच्चाई है। देखो मैं सांसरे में तो नहीं रहती, मैं रहूँ तो खर्चा। देखो, मैं ना सांसरे में तो नहीं रहती, मगर है ना, फिर भी ना बहुत ठाड हो जाए पिहरिया की। पिहरिया का न्यू दिख जाना कि जिसके पीछे पिहरिया खड़े हैं। सच्ची बात है, बहुत हिम्मत बन जाए, बहुत हिम्मत। और उस औरत में खुद में भी हिम्मत पूरी आ जाए जिसके पीछे ना पीहर खड़ा हो। और बेबे, मेरे ब्याह ने ना 30-31 साल हो गए हैं। और बेबे, भाभी भी हैं, भतीजे भी हैं, बेबे, माँ है, बाबू तो है नहीं, मगर फिर भी मेरे भाई भतीजे कति एक फोन पे खड़े पट्टा करें मेरे पे। आके कुछ भी लगा लो भाई, मैं उनके भी आगे तागे काम आऊँ हूँ या वे मेरे काम आऊँ हैं। और वे दोनों भाण भाइयां ने, अगर भाण भाइयां ने तो नहीं मिल जुल कर रहना चाहिए। और जब बात बने है, है ना, तो बेबे सारिया ने राम राम। मैं तो बस आज न्यू ये काम करवा तू जाकर ने एक भाई ये नीचे जाऊँगी और इतना भतीजा रोटी खाओगा, इतना मैं नीचे जाकर उन्हें थोड़ा बहुत काम ने संगवाऊँगी, गैल लाग कर ने जो पत्थर वत्थर उन्हें एक और लटकवाऊँगी, ना तो इसे हो मिस्त्रियां का नहीं बेरा, तो सारे अन्यों का अंदर देंगे।